5 बजे भोर में बल्ब के अजोर में पूरा सजावट रहे बड़ी झका झोर में मेहमा पूजवा के साथ देखनी है कजलिया के छठे घाट जात देखनी है पहलवा के छठे घाट जात देखनी डीजे हरिओम बसंतपुर दौरा में ले ले बड़ी दुई जोड़ी पनामा 3 दिन से धले बारे माई के दिया नमा सूरज देव के गीतिया गवत देखनी अरे नेहमा के छठी घाट जात देखनी है पूजवा के छठी घाट जात देखनी डीजे हरिओम बसंतपुर हथवा में ले ले बर फलहार हो करेले पूजाई माँ के होखे तैयार हो राजू जी के गाना बजत देखनी हो पहलवा के छठी घाट जात देखनी नेहमा के छठी घाट जात देखनी।